ब्रह्मा तैयार होके क्षीर सागर मझार गईले। विष्णु से कहता रे और जी सुनाई। देवता लाचार के बात पर विचार करी। पापी महिषासुरी बचाई। सारा देवता लोग जन्म ना देले ना। सारा देवता लोग इकट्ठा होकर क्रोध कइले। क्रोध से एगो लोर बनल रे लड़का। लोर के एगो लोथरा इकट्ठा भई। उहे लोथरा एगो नारी के रूप भइल। लोथरा क्रोध से लोर गिरल आ लोर एगो लोथरा बनल। जन लोथरा से एगो नारी भइल। कौन कौन देवता रहले? ए माई क्रोध से लुथ भइले रोदन सुन के ना। देवता लोग कइले परना। ए माई क्रोध से लोथ सुन के रोदन भइले नारी। देवता लोग कइले परना। ब्रह्मा कमंडल बाघ हिमालय। कुबेर देले मधु भरल पान। ब्रह्मा कमंडल कमंडल बाघ हिमालय। कुबेर देले मधु भरल पान। अरे ओ माई प्रजापति अष्टभस्ती के माला। ब्रह्म कमंडल कइले दान। ओ माई प्रजापति अष्टभस्ती के माला। कर देले मधुर सारा देवता लोग से पूछे लगे कि बताई सबे हमारा काहे के बोलौली। तो सारा देवता लोग हाथ जोड़ के कलश की माई एगो तोहरे असरा बा। विष्णु भगवान लिखले बड़े कि बस एगो नारी से ओकर वध होई। तो कहले कि हमरा लगे का बा? कहले कि सब होई। तो सारा देवता लोग अपन अपन अस्त्र देले बड़े। विश्वकर्मा जी फरसा देले। बाघ हिमालय देले। प्रजापति राजा अष्टभस्ती के माला देले। ब्रह्मा कमंडल देले। विष्णु भगवान शंख चक्र देले। नारद जी सब लोग जब इकट्ठा भइले तब जाके दुर्गा माई चल गई। डांस करे के बाद ए पूजा नाचते रहे के बजा। त चलली ना तैयार भइली। हाथवा में मां तलवार ली। चलली ना तैयार भइली। हाथवा में मां तलवार ली। चलली ना तैयार भइली। हाथवा में मां तलवार ली। चलली हो तैयार भइली। हाथवा में तलवार ली। अरे चलली हो तैयार भइली। अरे हाथवा में तलवार।
दुश्मन नगर ओरी डहर धइली दुश्मन नगर ओरी डहर धइली हाथवा में माई का उर्जो दुश्मन के नगर के डहर धइली गरजेली माई जैसे अरे घाटाए बबुआ हाय रे तो पापी समाज में अब भइल बाटे संगत महिषा दल में अब भइल बा सनाटा ए बबुआ माई गरजेल सावन के जैसे घाटा ए बबुआ जैसे घाटा ए बबुआ महिषा सुर के दल में बा सनाटा महिषा दलावन बड़ी सनाटा ए बबुआ चढ़ल चढ़ल माथा पर फिकीर भागी गईले फिर चढ़ल माथा पर फिकीर भागी गईले पिठिया फिर मुंशी ड्राइवर साहब 22 रुपया पुरस्कार दिए हैं अच्छी बात है हार्दिक अभिनंदन 22 रुपया तो ढेर बा ये में गुडुआ के मेहरारू के एगो ब्लाउज के पीस हो जाए 22 रुपया बुल्लू रंग के लिए है बुल्लू रंग एगो सामान झापना के लिए सामान झापना बबुआ पियर साड़ी लाल हरियर दुपट्टा ए बबुआ महिषा दल में बाटी गईले अब सारा महिषा दल में अब छा गईले सनाटा ए बबुआ कहाँ छोड़ता देख लो वहां से हट चलो यार जोड़े होता तो दिए का देवो तो ना ई कौन मतलब बैठिए अरे उतार दिया हो तो सब बात सही है बैठे अरे कजकर्ता क्यों ना है यहाँ मर्द लड़ाई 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 देखो महिषा माई में भइल बला तो देखो महिषा माई में भइल बला महिषा माई में भइल बला एक से एक पाठा एक से एक नरेल पाठा अरे एक से एक भगाई अरे तमाई माई में भइल बाबा माई में भइल अरे ढूकल हो अबला रैया मायदा महिषा ढूकल बाहो ननद भौजाई ज्वेलर्स धर्मपुर ननद भौजाई ज्वेलर्स 100 रुपया का पुरस्कार ढूकल
गया माया छिछुरा नाम के से नवा सजा छिछुरा नाम के से नवा सजा अगर जेला जैसे वीर रायनमा अरे घर जेला जैसे सब मंत्री लोग के दुर्गा जी हरा देली तो महिषासुर स्वयं आ गई अब बाघ के रूप धो लेला कब भैंसा के रूप धो लेता कब राक्षस बन जाता मायावी महिषा रहे कहानी ये रह दी यस अल्लाह लास्ट में जय कहो